देखने वाली। हम साथ साथ लगाई थी ये रिश्ते नाते की, पर पढ़ाई कहाँ से करने लग गई तुम? बुलाओ तुम्हारे पति को। दीदी, वो पिक्चर है तो देखो तो। पिक्चर देखा तो पिक्चर, मैं वो सब नहीं जानती, तुम निकलो यहाँ से। मुझे मैं काम नहीं करूँ। हम साथ साथ देखो। मैं काम नहीं करूँ। अरे तुम लड़ाई क्यों कर रही हो मेरे से? बड़ी मैं हूँ ना, मैं पहले आई हूँ इस घर पे। तो तुम तो मेरे बाद आई। मैं देख रही हूँ ना। पिक्चर मैं देख, वो ऐसा कुछ नहीं होता है रे मुड़के। क्या रिश्ते नाते का एडवर्टाइज देख रही है? तो का हो गया, तो मैं देखा था। तो का हो रहा? कुछ नहीं है, आवाज भी इसमें कम नहीं हो रहा है। दिखा। चेंज भी नहीं हो रहा। काबर चेंज करा सकते हैं, मैं देखूँ पिक्चर। अरे तुम पागल हो क्या? तो मैं देखा नहीं पिक्चर, तो काबर हटावा सकते मैं बड़ी हूँ ना इस घर में। हाँ, तो तो मेरा चलेगा ना कि तुम्हारा? तुम तो मेरे बाद में आई हो ना। तो घर में चली ना, टीवी में का चलावा? अच्छा, बुलाओ तुम्हारे पति को, अभी शिकायत करूँ हाँ, ले, बुला ना, तो बुला ना, महू बता, तुम्हारा टीवी देखा था। ए जी, बुला तो, रुक बे ना। बुलाओ, क्या करता है देखती हूँ मैं भी। ए जी, का करता है, कहा था ना, रुक बे, बता। क्या ए जी? चेंज भी नहीं हो रहा, हम साथ साथ। मैं देखूँ पिक्चर, मैं पहली बार देखा पिक्चर, मैं देखा बात। हाथ से क्यों छीन रही हो फिर भी? बार बार हाथ से छीन ले रही हो। तो छीना था मोर से। ते मोला मैं भी शिकायत कर दूंगी, समझे? काकर से शिकायत करबे ते, हाँ? अपने पति देव से शिकायत करूंगी। पिक्चर में का हो गए? पिक्चर देख रही हो। ये पिक्चर है, ये घटिया सा स्टोरी जो चल रहा है। घटिया स्टोरी मत कह, बहुत अच्छा पिक्चर है। हाँ, अब मैं देखूं, दे रिमोट ला। अरे यार, मैं देखूं। तू नहीं सुधरेगी ना। नहीं, का सुधरे का बात है? मैं पिक्चर देखा तो मैं कुछ करा तो का बता? ठीक है, तू देख ले। मैं तो देखूं, चाचा। बड़ा है, हर चीज में मैं बड़े हूँ, मैं बड़े हूँ। चल गा, ये रस्सी मन ला बढ़िया। ओ, हेलो, एक्सक्यूज मी। ये का? अरे उठो भाई, मुझे आपके साथ नहीं रहना। अरे, का हो गे भगवान? मुझे अपने घर जाना है। ये दादा, ये मोर डौकी ला कहीं जादू मंतर मार देगा, का भूत प्रेत धर लेगा? आई थी क्या मैं इस घर पे? इसीलिए? मेरा कोई इज्जत नहीं है। का हो, का हो? मेरा कोई मान मर्यादा नहीं है। का हो गया लक्ष्मी, का हो? मेरे कोई आगे पीछे नहीं है, लक्ष्मी मत बोलो। ये दादा, का हो गया, का हो गया? काय बात है, कहीं बताबे तो फिर जान। वो लड़की जो अभी आई हुई है, हाँ। आपकी बहू रानी, जिसको आप लोगों ने सात फेरा करके लाया, तो नेवन्नी, गंवार के लिए। नेवन्नी बहू, अरे कैसे बोलथस उल्टा सीधा, गंवार काबर बोलथस? नवा नवा आहे, तभी तू चार दिन का बात का होगे, बता ना। बात मैं अभी हम साथ साथ है पिक्चर लगाने गई थी, मैं टीवी ऑन करके छोड़ दी थी। हाँ। ठीक है? हाँ। मैंने झाड़ू लगाया, पोछा लगाया, वगैरह वगैरह बहुत सारा काम किया। उसके बाद मैं जाके टीवी देखने के लिए बैठूंगी सोच रही थी, तो उसने रिश्ते नाते वाले चैनल लगाए हुए हैं। त का हो गए? सीरियल देख रही है। त बहुत बहू चे ना चल जही ना, तहूँ देखबे, वहू देखही। का हो गई दाई? मैं देखूंगी, वो भी देखेगी। एक ठो टीवी को दोनों लोग कैसे देखेंगे? ए दाई। गंवार। त कैसे करबो त? किस घर में मेरे को? चल, चल भला। चल, चल ना, चल ना, चल ना, चल ना। कहाँ जाऊंगी मैं? चल ना, मैं बोल देता हूँ। मैं उसके पैर नीचे बैठ के पैर को पड़ूंगी और बोलूंगी, "माता रानी, गलती हो गया, मुझे क्षमा कर दीजिए।" मैं ये नहीं बोल सकती, ठीक है ना? चल, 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 धीर लगा के मैं रिक्वेस्ट कर देता हूँ। मैं उसके सामने क्यों जाऊँ? त कैसे करबो? नहीं जाऊंगी मैं उसके सामने। त कैसे करबो? मैं डाउन हो जाएगा, मैं पहले बता रही हूँ। देखो, सुनो। ये दाई। आपने मुझसे हाँ। थाईलैंड से शादी करके लाया यहाँ, ठीक है? एग्रीमेंट से मैं शादी होके आई। थाईलैंड, हाँ, हाँ, एग्रीमेंट होगा। बेवकूफ को क्यों? ये दाई। क्यों आया? हाँ? तुम मेरे घर झाड़ू, पोछा, बर्तन करने गए थे ना? मैं गए रहे हूँ। हाँ। गए रहे हूँ। फिर पता नहीं, जब मैं समोसा खा रही थी, उसी टाइम तुम मुझे प्रपोज किए कि जानू, करे रहे हूँ। मैं तुमको छोड़ के नहीं जाऊंगा, तुम्हारा साथ दूंगा। करे रहे हूँ। बोले थे ना? बोले अच्छे। फिर मेरे पापा ने क्या बोला था? ये दाई का बोलिस? कि बोल। एक शर्त मैं अपनी बेटी को दूंगा कि उसके आंख में आंसू नहीं आना चाहिए, उसकी जिंदगी को तुम बर्बाद नहीं करोगे। हम नहीं करूँ। तुम्हारे घर में मैं बाई बन गई हूँ, झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़ा। Oh my God, this is not fair. ये सब नहीं सहूंगी। आय। बिल्कुल नहीं सहूंगी। ये दादा, कैसे मुझे जाना है थाईलैंड, अभी के अभी, अभी के अभी मुझे छोड़ो। अच्छा, ले, रात जाके चल एकर घर। थोड़ी देर के लिए भूल गई थी कि मैं अपने घर पे हूँ। ए दाई। Daddy, I miss you daddy. ए दाई। मैं आती हूँ थाईलैंड, इस बेवकूफ को जरूर छोड़ के आऊंगी। और रह गया सवाल उस चुड़ैल का, उस चुड़ैल से तो हिसाब कर लूंगी मैं। और तुम? क्या? हाँ। अगर आगे पीछे मैं कुछ नहीं बोलूँ। या फिर जाने के लिए बोला, हाँ। सॉरी बोलने के लिए, हाँ। तो तुम्हारी खटिया खड़ी और बिस्तर वो काटूंगी। गला दबा दे का रे? समझ गए ना? हाँ, समझ गया। हाँ, अब उठो। सुनो। हाँ? मैं कुछ नहीं जानती। हाँ। जो मैं देख रही थी, मैं उसे देखने के बजाय मेरा दिमाग तो अलग हो गया है। अब मुझे न्यूज़ देखना है। तुरंत चलो उस चुड़ैल के पास रिमोट लेके और मेरे लिए न्यूज़ लगवाओ। चलो। मैं नहीं जानती। चलो, चलो। चलो। सोसाइटी जाही बेटा, ले, टोकन कट गे। देखो जी, का कहथे भाभी ह? आय? तोर भाभी का कहथे ला सुनो ती। मैं पिक्चर देखे बर न्यूज़ लगा, चपैया ला बुला के कहथे, "चलो मेरे मत देखा मूवी ला," कहथे मोला। तोला? ता। माँ कसम। कहिबे वो बुला के गई हवय। ओइसने कहिस? ता मैं देखत रहेंव पिक्चर ला हटा के अपन न्यूज़ देखत हवय। आज माँ कसम जाहूँ, जाहूँ, ओकर घेंसे टेटवा के कहिबे मैं देखूँ, बता देथंव मैं। हैं? मैं देखूँ पिक्चर ला, अभी देखूँ, त चल लगवाबे भी पिक्चर ला। चल, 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 मैं देख लेता हूँ। चल, लगा धारावाहिक। लगा, लगा, धारावाहिक लगा। हाँ, लगा ना धारावाहिक, लगा। लगा, लगा, लगा भाई। हेलो, एक्सक्यूज मी। मैं पिक्चर लगा के छोड़ी थी, मेरा दिमाग खिसक गया, मुझे अभी न्यूज़ देखना है। तो धारा लगा तो, धारा लगा। मैं देखूंगी। तो एक बात बता, अरे। जब मैं सीरियल देखा तो ते काबर शुरू कर मुझे अभी के अभी, अभी के अभी न्यूज़। ए भौजी, पेट्रोल दबा दूं, बता। सुनो। काय कहा थे? बता ना, काय कहा? मेरे पापा क्राइम ब्रांच में है, तो मैं करवा दूंगी। ए, ए, अरे भाई। देखो जी। तो देखो जब बस धारावाहिक लगा, धारावाहिक लगा। मुझे यहाँ नहीं रहना है, मुझे अभी के अभी, अभी के अभी हिस्सा बंटवारा चाहिए। ए, तुंहर ऐसी तैसी हो, मैं टीवी बंद कर। सुनो, नहीं जी, नहीं। ए, ए, ए। बंद करके देख ला तू, धारावाहिक लगी है। कर ले बे। ए, ते का कर ले? बस, बस। बोल, बोल। माँ कसम, मैं नहीं जा रहा, मोला बंटवारा चाहिए। मोला बंटवारा चाहिए। अरे, तुम्हारे साथ रहना भी कौन चाहता है? चले जाएंगे। बिल्कुल सतर्क हटाओ यहाँ से। बिल्कुल। ए भैया, हाँ, कांग्रेस को टेबल दबा दी। सुन, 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 सुन। ए, अभी छोड़, छोड़, छोड़। अरे नहीं, छोड़। मैं सरपंच और पंच मोला बुला। बुला, अभी बुला। हाँ, मैं बुला। बुला, बुला, बंटवारा, बंटवारा चाहिए तोला। ये तुम्हारा है। वो बांटे की जरूरत नहीं है, पंच सरपंच बांट दिए। मुझे पैसा नहीं बना है। ये मेरा है। ले, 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 ले। मैं बुला। अभी, अभी ला। अरे। सब चीज मोर है रे, मोर है। ओ, हेलो। तैं अंदर जा। ए, ए। तुम क्यों लड़ रही हो मेरे से? मुझे तुम लोग के साथ नहीं रहना। हाँ, तो मत रही, महू नहीं रही। सियान ए, सुन ना, मैं सियान बुला के तैं भाई, अंदर जा, अंदर जा, अंदर। हाँ, तैं झगड़ा हो। हाँ, मैं सरपंच हूँ, सरपंच ला बुला का। बुला। आ तो भैया। बुला। माँ कसम पूरा हिस्सा चाहिए। अरे बुला रे, धर्म मुखा अरे ठीक है, देख ले, चल रे। तैं मोला इसने समझस का रे? ए भाई, ए भाई। क्या है जी? Please give me some tea. Something? Oh my God, तुम हम थक गए हो। मैं तो ये भूल गई थी जी। बीपी लो हो रहा है मेरा, जल्दी से। ओके, ओके। जल्दी। मैं लेके आती हूँ। कैसे सरपंच? पार्टी उर्टी नहीं करत? पार्टी? हाँ, तो पैसा कहाँ गए? अरे, खर्चा हो गया, ओती बर मुरुम मुरुम डलवाए हंव। हाँ। अउ कहीं कुछ करवाए हंव। अरे, अभी कहाँ खर्चा हो यार? कहाँ खर्चा हो यार? मतलब चोदू बनात हस तैं, हाँ। तमाशा हाँ, अभी तो 50,000 रुपया मूलभूत के पैसा हे वो। सरपंच पंच मन ला राम राम। सुनत हव गा? राम राम भाई, राम राम। मोर घर के किस्सा ला। हाँ। अरे, मोर बड़े भैया मोला मारे ल धले रिहिस गा। चलो गा, बराबर कर दूंगा घर में। हाँ। मोला मारे ल धले रिहिस गा। जेती के नहीं तेती हे, तो मार कूट के मेरे कपड़ा। चल न भाई, जाके समझाओ, ए मेर बताहूँ का तुमन समझ। ले चल, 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 चल। हाँ। आवा सरपंच। हाँ, आथो ना, आथो, चल। देखा लो। ले चल, ठीक है। झंझट नहीं। शांति में होई बाबू, शांति में होई। बैठो सरपंच साहब, बैठो। जय राम का, जय राम का, जय राम का। इतना दिमाग वाले हो कि तुम सरपंच बुलवा लिए? हाँ? ऐसे नहीं बोला। तुम्हारा इतना पावर बढ़ गया कि तुम सरपंच बुला लिए। वही चीज। सुन ना। क्या है? वैसन बात नहीं है, मतलब घूस वूस दिस होही ना। हो सकता है जी, आप लगाथे मुझे ना। ठीक है, आप निपट लेना, मैं जा रही हूँ। आज घूस की बात करते हैं। नहीं, वो आपसी बात है। हैं? आपसी बात। मैं सुना था, मैं बैठे बैठे घूस मांग मांग। ले चल, नहीं, सुना ना, वो बात का है, कोठी डाहन घूस मुसवा आगे रिहिस ना, धान ला खात रहिस हे, वही ला घूस मुसवा ल देख लेबे। ले चलो, बताओ, तुम्हारा का का समस्या है? वो समस्या है सरपंच महाराज, उप सरपंच। हाँ। वो का है ना, एमन झगड़ा लड़ाई करथे, बंटवारा उंटवारा करवा दे। ऐसे का? हाँ। ओकरे में बड़ा है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, का कहा कि तोर भाई है जी? हमर देख इच्छा नहीं होत हे। वो देख, तोर भाई है तो देख इच्छा नहीं होत हे, कहा थे। कैसे नहीं कैसे नहीं दिया? अरे तो एकर शादी बर 1.5 लाख रुपया कमाए के मैं शादी करे हूँ। वो पैसा पहले निकालो तो हम दे। सुन, सुन, सुन। अब मोर दादा तो नहीं दे रहिस हे, खेत बेच के वही पैसा ला खर्चा करे। कौन है? कौन है? वो ना, मोर दादा हा। बुला, तोर दादा ल बुला। चल दिस भगवान घर, तो तोर दादा नो है। बुला नहीं वो हा। तोर दादा नो है। आही वो हा, आना पड़ही। बंटवारा होत हे। सुना ना जी, ओकर दादा, तोर दादा में का फरक है रे भाई? अरे, एकेच ताय का जी। ओकर दादा, तोर दादा में का फरक है? का है ना, चमड़ा जवान है, फिसा है। यही बात है। अरे, 1.5 लाख रुपया लगा दे तो ओकर शादी में, त तोरे भाई के मत लगा है ना भाई, हमर में थोड़े लगा है भाई। हमर में लगाइस का? आ, तो ओकर दादा लगाइस नहीं। तो वो मोर दादा है। अरे यार, फिर भी बात, का मोर दादा नो है? हमर दादा पहली बार। छोड़ो यार, बात करो बस। ए यार, ज्यादा तामचीस मत कर, एक फोन लगाऊं फिर। तो सुन ना, हाँ? सुन ना, हाँ? मोर शादी करे हस, ठीक है। 1.5 लाख दे हूँ। हाँ, 1.5 लाख दे हस, हाँ। वो कहा कि कहाँ के, बता ना। है? कहाँ के? मैं बतावा? बता ना। वो सरपंच के बारी ले आवत रहे ते। आयो रे माँ। सरपंच के बारी ले आवत रहे। हाँ। अरे, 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 सरपंच, सरपंच की घर? नहीं, मैं पूछत रहे हूँ। हाँ। न्याय करे बर सरपंच मन ला लाहो का जी के? और जतका बेर ना ततका देखा था, बहुत कोई गोठ आने वो का है बेटा? हाँ। सरपंच साहब आँखी बराबर ढंग से दिखे नहीं। ऐसे? सामरा, सामरा देबे ना? तू। देबे ना? हाँ। तू। अच्छा। चला तो जल्दी करा। करो। करो। कतका कन खेत खार हे, काय पूछ तो गाई मला। तुम्हर खेत खार हे कते कन हे गा? का के हे? खेत खार हे गा, तुम्हर में कते कन हे गा? हमर खेत खार हे? हाँ। 9 एकड़ 63 डिसमिल 64 फीट लंबा, आधा इंच चौड़ा, हाँ। 1 गज 1 अंगू, हाँ। 2.5 गज अंदर डहन, हाँ। 72 डिसमिल ऊपर, हाँ। 64 फीट लंबा, हाँ। हैं? हाँ। 61, 62, 3, लगभग हाँ। 9.75 के आसपास। अब मैं होते हाँ। नहीं जाना। हाँ, अबे बड़े, अरे माँ। अब जब किसी हाँ ना, तो कौन कौन खार में तोर खेत मन गा? हैं? कौन कौन खार में है? एक खार में रहे, वो खेत खार में रहे। लंबाई तो उतने ही लंबा चौड़ा तो होही ना। एक खार वो खार नहीं। ऐसे बताओ, बंजर खार हे, भांठा खार हे। हाँ, वो सब भांठा खार में हे, हाँ। बहरा खार में हे, हाँ। अउ एक ठन काय कहिथे रे? वो अमरैया। अमरैया, अमरैया में। चिरई भांठा। उहाँ तो दुए डिसमिल हेबे। हाँ, ले बता बात बने, उहाँ दुए डिसमिल तो हे उहाँ। हाँ, हाँ, हाँ। पहले के सियान में करे। हाँ। घर कुरिया बनाही के अमरैया में दू डिसमिल छोड़े। हाँ, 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 हाँ। अउ काला बांटा दे पड़ी। आयो रे माँ। नहीं, भाई बंटवारा भारी होथे। अब सुन ना। हाँ। अब ये बंटवारा नहीं। सुन ना, बहरा में 2 एकड़ बांट ले। चल, बहरा में 2 एकड़। हाँ। हाँ, हाँ, हाँ। सुन ना, हाँ। सुन ना। अउ फ्रिज ला? फ्रिज ला नहीं हो। ना, ना, नहीं। ता? तो सरपंच के तारा टोर। नहीं, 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 हैं? हाँ, फ्रिज। आज तुम सरपंच, सरपंच नहीं, बार बार। सरपंच जी बैठे हो, चाल लगा के का कहा? हाँ, लगा दे देना। हाँ, तो तुम। अरे, ऐसे कर लो ना रे भाई हो। हाँ। एक झन फ्रिज ला रख ला, एक झन टीवी ला रख ला। चल, बनेच के है। हैं? बनेच। ओ, ये बात तो भाई। फ्रिज ला मार। ले, ठीक है, हाँ। तुम छोटे के रख दे दे। रख ले, रख ले। टीवी ले रख ले। टीवी देख ले मेरे भाई। हाँ। हाँ, हो। अउ का है? अउ का है? हे? हाँ। अउ का हे? का हे? हाँ, हाँ। वो घड़ी ला। अच्छा, अच्छा, हाँ, वो घड़ी वो का हे ना? ते हाँ, ते ले हस ना? हाँ, हाँ। वो का हे, वो सरपंच हे। कुरिया, छेरी कुरिया में। नहीं, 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 नहीं। बन, बन। बन जाही ना, बन जाही, बन जाही। अरे यार, तुम बार बार इसने सरपंच, सरपंच, कोई इज्जत नहीं। नहीं, इज्जत हे तो नाम बार बार आथे, एक कारण आथे, बंटवारा ला सोच समझ के करत हन। हाँ, सोच समझ के करत हन, मैं आगा। हाँ, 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 दिखत हस। हाँ। हाँ, हाँ, बता दे रे भाई। हाँ, हाँ, हाँ। कर दे, बोले क्या? नहीं हुआ। हाँ। सुन ना। हाँ। अब एला। एला। हाँ। एला, मैं रख दूँ। मैं ना नहीं हूँ, मैं सरपंच घर के। अरे! अरे, सरपंच, सरपंच, बहुत, बहुत, बहुत। देखो ना, मार डालेगा रे। हैं? नहीं, नहीं। आपके तारीफ कर। हाँ, तारीफ को साले मुझे सीधा रहता कर ले। सरपंच, हैं? सरपंच, एक बोलेन का कहीं गाली गलौज। हैं, तो मैंने कहा, तुम्हारे मजाक कर रहे हैं। नहीं, नहीं, हैं? बैठ, सरपंच, बैठ, नहीं, बैठ, बैठ, बैठ। नहीं, मजाक कर रहे हैं। बहुत टाइम हो गया, मेरा खत्म कर सकता है। हैं? नहीं, नहीं, बैठ। जा बे, जा। दोनों कोई। नहीं, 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 ये ले, ले, ये ले। आही, आही, आजा, आजा। ए, सरपंच, आ जा, जा। ले, ठीक है, मैं इधर आत हूँ, कोई आए। अउ सुन ना, वो जेवर हे, गहना हे। हाँ, कोहगर में रहेगा। ओहो, मोर बाइक ला तोर यहाँ के बहू ह पहिने हे। वो पंच वाले ला? ए, नहीं। ए पंच। हाँ? काय अरे, इधर मन के टिबे, हमरे मन के मारे, हमर कोई गति नहीं रखे भैया। हाँ। समझ गए? हाँ। अभी अपन झगड़ा हुआ था, हमर मन कोई एक तो इज्जत नहीं रखा थे। नहीं। पूरा। हाँ। ए, मतलब इज्जत बेकार पूरा कर। तुम कहीं एक एक करत हो। हाँ। नहीं, हाँ। वैसे नहीं कहा थे। अरे, वैसे कहा था। आप मन के तारीफ करत हे, पंच। ए, भाई, चाय बना दे, पानी बना दे, चाय। नहीं, नहीं, ए, चाय वो पी डरे भैया हम। शक्कर सिरा गे, शक्कर सिरा गे, शक्कर सिरा गे। हाँ। ए, कैसे की था, शक्कर सिरा गे? हाँ। नहीं सिरा, अब तोर बाई रखे एक बोरी है, वो सोसाइटी वाले। ए, मोरे सोसाइटी कुछ गड़बड़ सड़बड़ कर देता। अरे, सरपंच। नहीं, बोला नहीं, बोला नहीं। अरे, सुन ना, सुन ना, बैठ तो, बैठ ना, भोंको है, भोंको। वो का हे? ए? वो पूछत रहिस हे, धान ला देखी ता, हाँ। सोसाइटी में धान हा। हाँ। हवय, हवय, हवय। है नहीं कि सोसाइटी में। हवय, हवय। तथा अब पकड़ा के बोटी से लगा। बच के तइसे लगा। हाँ। ले, हो गए सरपंच साहब। हाँ। तो आज के जो जैसे भी बंटवारा रहिस हे, हाँ। सरपंच मन जो न्याय करे हो, हाँ। तोला मान्य हे नहीं हे रे? लेकिन घर के बंटवारा नहीं हो। एक डहान एक डहान ला बांट ले। एक डहान ला ते रख लेबे, एक डहान ला मैं रख लूं। एक गोली बीच में है। वो तो, एक गोली है। ओला जेठाही नहीं देबे रे। हैं? जेठाही नहीं देबे, एक घर ला रे, खेत घर ला रे। भाई, पीछे ले चल गया वो। चल गया। चल जाही किथे ना? चल। हाँ, ले। बोल, बोल परमेश्वर की। जय। ले ना, सांझ को मिलहूं ना थोड़ा थोड़ा। हाँ। ले, वो कर ले। देख, हाँ। चार झन हन। हाँ। 500 ते देबे, हाँ। 500 में एक ठन लाबो रायफल, हाँ। गोवा के, हाँ। चारों झन चमकाबो, हाँ। और बढ़िया हंसी खुशी से खाबो। हाँ, हाँ, ले, चलो, भट्टी डहन मिलबो। चल, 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 चल।